ओ लग्गी, जोहार। इन्ना फिर निम्है गुसन सीधे बातचीत नना खतरी गे बरचकन बेद्दन। निम्है ती कत्था कछनखरना ती पहले कुँड़ुख़ नू ओन्टा मुहावरा तेंगा बेद्दन या मेना बेद्दन। आ मुहावरा हिके, ध्यान से मेनके, अक्कुन गा पेलो चिलपिन बाँचरओय, पीसा गा पेलो होपड़ो मनोय। ओंगोन फिन मेनके, एक मुहावरा मैं कुँड़ुख़ में कहना चाहता हूँ। मुहावरा है, अक्कुन गा पेलो चिलपिन बाँचरओय, पीसा गा पेलो होपड़ो मनोय। ये मुहावरा है, कुँड़ुख़ मुहावरा, बहुत अच्छा मुहावरा है। इसको आप लोग सोचिए कि इसका क्या अर्थ होगा, इसका मीनिंग क्या है। इदी गही अर्थ निमन ती एन तेंगके कमेंट बॉक्स नू लिखके की, और ई कार्यक्रम, ई वीडियो नम्है बातचीत की मुंजा नू एन निमन इदी गही अर्थ तेंगोन। तो लगे नाम ई लाइव प्रोग्राम नू कछनखरओत, कमेंट बॉक्स नू नीम कमेंट चिके, इदिन सवाल नन्नर, ईद सवाल ननके अदिगेन जवाब चिओन, चैनल गही बारे नू, कुँड़ुख़ कत्था गही बारे नू, एंग्है बारे नू हूँ, इन्द्रिम कत्था और कार्यक्रम गही बारे नू, वीडियो गही बारे नू, नीम इन्द्रिम भी सवाल निम्है मन नू बरई, अदिन मेना ओंगदर सीधे एंग्है ती और एन निमा गे जवाब चिआ ओंगोन। तो लगे शुरुआत ननोत। एन सबसे पहले शुरू नन्दन कि बहुत आलर जे कि चैनल नू कई गो वीडियो नू कमेंट गुट्ठी नन्नर और कई ठो कत्था मेन्नर, तो अन्नु एन शुरू नन्दन पंकज तिग्गस गही ओन्टा कमेंट रई, ओन्टा वीडियो नू, कुँड़ुख़ सादरी भाषा में बात करते तो अच्छा लगता सर। जय जोहार, जय आदिवासी। ये सोना झरिया मिंज का एक वीडियो मैं अपलोड किया था, उसके संबंध में उन्होंने ये कमेंट किए हैं। कमेंट नंजकर रअदस, सोना झरिया मिंज अक्कुन दुमका ता सिदो कान्हो मुर्मू विश्वविद्यालय दुमका गही आद कुलपति बंचकी, अदी वीडियो एन सज्जकर रहचकन, तो अदिन एन हिंदी ती कमचकर रहचकन, अदी गही जे बैकग्राउंड नू जे एन बाचकर रहचकन, आद हिंदी नू बाचकर रहचकन। आद पंकज भइयो ई चड्डे एन बाचकर रहचकन हिंदी नू कि आद कुलपति हिके। और कुलपति ओन्टा बहुत कोहा पद मनी और नम्है कुँड़ुख़ समाज खतरी गे ओन्टा उपलब्धि और नामे जगमना गही ओन्टा नलख मंजा। तो इदिन होरमा जाको आलर अख़आ ओंगोर, मेना ओंगोर और समझारआ ओंगोर। काहे कि यूट्यूब चैनल ओन्टा सार्वजनिक मंच हिके, अदिन कुँड़ुख़र एकला मल एरनर, जाको आलर एरनर, नन्ना जैतर हूँ एरनर, और जनरल आलर हूँ एरनर। तो एन ई वीडियो एक्चुअली सिर्फ कुँड़ुख़र गे मला, होरमर गे कमचकर रहचकन, तो होरमर अख़ओर बुझुरओर कि एन्ने कोहा पद और नामजद्दी पोस्ट ख़क्खरकी बई नम्है बहिन गे। तो ई चड्डे एन अदिन हिंदी ती बाचकर रहचकन, जेनो कि होरमा आलर बुझुरआ ओंगोर। तो आगे जेम्स तिर्कीस ओन्टा कमेंट नंजकर रअदस, आस बअदस, अज्जम दव डंडी कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल, ओर्मा कुँड़ुख़ारिन बेद्दा बेद्दा जोड़ना गही नलख नना लगी। एका भाई नीन उर्मिन ती कोहा नलख नना लगदय। धर्मेस तरती एबसरका आलस तरती निंगा बग्गे ओहमा ख़क्खरआ नेकआ। तो ईद हिके जेम्स तिग्गस गही बअना का कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती एन बेद्दा बेद्दा आलारिन अज्जो अज्जो ती ख़ोंड़आ लगदन और जोड़आ लगदन। तो भाई जेम्स तिग्गा, निंगा गे ई कमेंट खतरी गे बहुत बहुत धन्यवाद चिअदन। नीन एन्ने अगर समझारआ लगदय और मानिम कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ही लेके अगर एन्ने कोहा नलख मना लगी तो एंगा गे हूँ खुशी गही कत्था हिके और जाको कुँड़ुख़र गे हूँ खुशी गही कत्था हिके। निम्है सपोर्ट और एन्नेम कमेंट उत्साहवर्धक बरओ होले मानिम और बग्गे आलर जोड़रआ ओंगोर और एन हूँ जोड़ना गही कोशिश ननोन आलारिन, बग्गे आलारिन ओन्दरओन कुँड़ुख़ारिन। और ई चैनल के माध्यम ती नाम एकजुटता और आपसी ख़ेस, ओन्टा खानदानी और कुँड़ुख़र गही भावना ओन्टा पैदा नन्ना गही कोशिश ननोन। और इत्तु नम्है भाषा कुँड़ुख़ कत्था गुट्ठी उर्मी परदा गे ओंगो। और नम्है आलर जे कि नू हुरका रअनर, पद्दा नू, खेप्पा नू और शहरे नू, आर गे बेड़ा अवसर मल ख़क्खरी, आर गे एन अवसर हूँ परदा खतरी गही चैनल गही माध्यम ती चिआ गे ओंगोन। तो बहुत बहुत धन्यवाद निंगा जेम्स तिर्की। शिवनाथ भगत ईस बअदस, कमेंट नंजकर रअदस ओन्टा वीडियो नू, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही माध्यम ती कुँड़ुख़ डंडी मेना गे ख़क्खरई। थैंक्स नेम्हस ददा, ओ लग्गी। तो शिवनाथ भगत जी, निंगा गे हूँ एंग्है तरती ओ लग्गी बअदन, और निंगा गे धैन बखदन का नीन एन्ने घोखदय का कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती कुँड़ुख़ डंडी मेना गे ख़क्खरई। एन गा चाहदन का ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती रोज डंडी प्रसारित मनो, रोज प्रसारित मनो और नम्है कुँड़ुख़ डंडीन आलर मेनर की बहुत दौ रिझरआ ओंगोर और कुँड़ुख़ सिखरआ ओंगोर। पहें एन डंडी एकसते बेद्दोन। तो बहुत डंडी गा पोल्दन एन रोज दिन अपलोड नना। नीकिम एकअम अज्जो ती तैनर गुट्ठी, अबड़ा गुट्ठी नू एन अपलोड नन्दन और डंडी गुट्ठी, वीडियो गुट्ठी जे एंग्है गुसन ख़क्खरई रई अबड़ा गुट्ठी। तो अगर नीम सहयोग ननोर, नीम अगर वीडियो कमओर निम्है डंडी पाड़दर गुट्ठी होले, अस्सर पाड़र की अदिन एंग्है गुसन वीडियो कमआ की तैया, होले एन जरूर अदिन अपलोड ननोन, लेकिन नीम ओरिजिनल निम्है अपन पाड़का डंडी नू तइके, अदी ज्योति कॉपी गुट्ठी अमके नना। तो ई शिवनाथ भगत गही कमेंट रहचा, सुखराम उराँव और आस गही परिवार जे डंडी राँची ती पाड़का रहचर, खेल मांदर संगे, अदी गही संबंध नू आस ई कमेंट चिच्चका रहचस। तो शिवनाथ भगत जी निंगन हूँ फिर ओंगोन ओ लग्गी। आगे कमेंट रई प्रफुल्ल मिंज। प्रफुल्ल मिंज एकसता हिकदस, अड्डा मल्लस चिच्चका, आस बअदस, नम्है कुँड़ुख़ भाखा आगे बढ़रआ लगी। उर्मी ती मुन्द एन धैन बअदन नेम्हस भइयोसिन, ई दव नलख गे। प्रफुल्ल मिंज भाई निंगन धैन बखदन, नीन अगर बुझुरदय का ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही तरती के माध्यम ती अगर नम्है भाखा परदा लगी, होले बहुत अच्छा कत्था हिके। और एन हूँ सोचोन कि भाई एंग्है नलख नन्ना और समय चिअना व्यर्थ मा का लगी और आद फल ओन्द्रआ लगी, ख़ंजपा ओन्द्रआ लगी। तो नीन एंगन धैन बअदय, अदी खतरी गे एन निंगन बहमे नन्दन, एन्नेम लक्कर रअके भी कमेंट नू, चैनल नू बरनुम रअके, और एन्नेम उत्साह वर्धन एंग्है नीम ननके होले एन मानिम और अच्छा आलारिन हूँ इसन जोड़ोन और अच्छा अच्छा कार्यक्रम ओन्द्रआ गे कोशिश ननोन और एंगा गे हूँ जिया नू चिहुट नन्ना गे ओन्टा उत्साह ख़क्खरो। प्रफुल्ल मिंज फिर से निंगन धन्यवाद। एतवा भगत कैरो लोहरदगा। एतवा भगत ईस कैरो कुड़ू लोहरदगा ती बआ लगदस। आस बअदस मानिम ख़द्दी डंडी मेनर की रिझ लग्गा लगी। एन्नेम नम्है भाखा अरा डंडी परदो। तो एतवा भगत निंगा गे हूँ एन बहुत बहुत धैन बखदन। ख़द्दी डंडी मेनर की नीन ई कमेंट नंजकर रअदय। एन गा चाहदन कि भाई ख़द्दी डंडी और करम डंडी और तुसगो डंडी और जतरा डंडी, जलसा डंडी, है ना? और एन्नेम किसिम की एकसन हूँ नम्है कुँड़ुख़र एकअम मंच नू हूँ डंडी गुट्ठी पाड़नर, असनर पाड़नर, कुँड़ुख़र गही मन्ना चाहिए। तो एन अबड़न ती बेहिचक डंडी निम्है मझी नू ओन्द्रना गही कोशिश ननोन। निम्है अगर नीम तइयोर वीडियो कमअर की, अबड़न जे भी कार्यक्रम नन्दर, कुँड़ुख़र मझी नू एन्देर कार्यक्रम नन्दर, तो अदिन एन जरूर अपलोड ननोन। और निमा गे ई चैनल गही माध्यम ती बग्गे हजारों हजार आलर गे मेन्ना गही अवसर मौका ख़क्खरओ। तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे एतवा भगत कैरो लोहरदगा ती बआ लक्कय नीन। अन्नेम ओन्टा और कमेंट रई जया कुमारी। एकसता हिके बल्ला लगदन, आद अक्कुन एन फिलहाल जे किशोरी खेस गही ओन्टा संगीत गही कार्यक्रम एन अपलोड नंजका रहचकन। अदी गही पैत नू आद लिखचकी रई, अदिन आद किशोरी खेस नुम बआ लगी कि जय धर्मे दी, अजम दव लग्गिया निंग्है डंडी अरा कत्था मेनर की एन्ने लेखा और भी डंडी पाड़र की आगे कदम बढ़ाबआ के। ई कमेंट हिके जया कुमारी गही और कमेंट किशोरी खेस गही हिके, एन अदी गे ई कत्थन अंड़सतओन चिओन। और एंग्है तरती हूँ बआ बेद्दन कि किशोरी खेस मानिम अच्छा डंडी अदी गही रई, रागे हूँ बहुत अच्छा रई, अदी गही सोच और घोख हूँ बहुत अच्छा रई। तो जया कुमारी निंग्है ई कमेंट गे हूँ एन एंग्है तरती के बहुत बहुत बहमे नन्दन और धइन बखदन। तो कुँड़ुख़रो, अक्कुन ओन्टा कमेंट बरचकी रई नम्है भइयोस गही, अदिन एन पढ़ा मचदन इसन। आद रई अरविंद तिर्कीस गही। अरविंद तिर्की, बहुत अच्छा लग्गा लगी निंग्है दव कत्था गे। अरविंद भाई, बहुत बहुत धन्यवाद। अगर मानिम एंग्है कत्था निंगा गे दव लग्गा लगी होले एन निंगन बहमे नन्दन, धइन बखदन, और एन्नेम नीन कमेंट गुट्ठी नना, और ई चैनल ती जोड़रकर रआ, और एन गा चाहूँ कि नीन हूँ एकअम किसिम की वीडियो गुट्ठी कमअर की एंग्है गुसन तइया, मानिम एंगा गे लग्गो कि आद हाँ इसन डालना चाहिए, तो आद जरूर निंग्है कार्यक्रम इसन प्रसारित मनो। नलख नना, भाजेश्वर राम, भाजेश्वर रामस की कमेंट रई, ऑनलाइन अक्कुन कमेंट बरआ लगी, अदिन एन बचआ लगदन। दा नीन गा मानिम मुरुख दव नलख नना लगदय, नम्है आलर ई निंग्है नलख तुरु मानिम उसगोर अरा परदोर। भाई भाजेश्वर राम, निंग्है ई जियन उदकाना बेसे कमेंट खतरी गे निंगन बहुत बहुत धइन बखदन, बहमे नन्दन कि एन्ने दव नलख अगर चैनल ती मना लगी तो बहुत अच्छा कत्था हिके और आगे हूँ मनो। और निम्है अगर एन्नेम दव सपोर्ट है ना, चाहे आद मने काम रूपी ती मना ओंगी, तो बहुत बहुत निंगन बहमे नन्दन। और एन्नेम इया नम्है चैनल नू जोड़रकर रअके और उत्साह वर्धन ननके। नम्है ई चैनल जे भी प्रोग्राम बरई नीकिम हूँ कार्यक्रम चिअनर, वीडियो चिअनर, तो अदिन एन अपलोड नन्दन या एन हूँ अपलोड नन्दन। तो अबड़ा खतरिन जब तक अदी गही ऑडियंस मल रओर, श्रोता या दर्शक मल रओर, तो आ कार्यक्रम गही कोई अर्थ मल रई। तो निम्है ओन्टा ओन्टा दर्शक और ओन्टा ओन्टा मीनू और ईरू ओर्मा आलर गही महत्व रई। और नीम इदिन एरा, चैनल जोड़रकर रआ, बीच बीच नू अगर दिन भर टाइम मा ख़क्खरई तो दिन भर नू कम से कम उन्दुल जरूर ई चैनलन खोलर की एरा होले, तब इन्द्रिम कार्यक्रम गही महत्व बढ़रओ। मला होले चैनल गही और एकअम वीडियो गही कोई महत्व मल्ला बिन दर्शक गही। तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे बाजेश्वर राम उराँव। अश्विन खलखोस बआ लगदस, अश्विन खलखो, अश्विन खलखोस गही कमेंट रई, निंग्है चैनल अजम दव लग्गी, निंग्है मोबाइल नंबर चिअके। तो अश्विन खलखो, निंगा गे चैनल दव लग्गी, बहमे नन्दन, और चाहदन का नीन अगर दव लग्गी चैनल तो आलारिन हूँ, निंग्है संगेरिन, एड़पा बारी आलारिन, अरबर परबरिन, पड़ोसीरिन, पद्दा खेप्पा ता आलारिन, आरिन तिंके कि चैनल दव रई अदिन नीम एरा, और शेयर गुट्ठिन ननके वीडियो गुट्ठिन, और एंग्है मोबाइल गही कत्था, मोबाइल, नीन एंग्है जो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही ईमेल रई, अइय्या निंग्है नंबर अरा ईमेल का बरओ दिम कालो, ईमेल नना की नीन निंग्है मोबाइल नंबर एंगा गे चिआ। चैनल गही ईमेल रई kurukhworld@yahoo.co.in। ओंगोन फिन मेनके, ईमेल रई kurukhworld@yahoo.co.in। इन्नु नीन ईमेल ननके कि निंग्है नंबर चिके, निंग्है ती कत्था कमओन, सीधे कत्था कमओन। तो और भी नीकिम आलर एंग्है ती कांटेक्ट नना बेद्दर, तो अदिन नीम ईमेल नू, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही ईमेल नू, आर चैनल नू हूँ अबाउट गही जे ओन्टा टैब रई, अइय्या हूँ चिचका रई, अइय्या हूँ नीम ईमेल एरा ओंगदर। और ईमेल नू नीम निम्है नंबर एंग्है गुसन तइया, चाहे ईमेल एड्रेस तइया, तो एन निम्है ती कांटेक्ट नन्ना गही कोशिश ननोन। और रिप्लाई का जरूर चिओन, नीम अगर तइयोर ईमेल, तो रिप्लाई जरूर ख़क्खरओ निमा गे। तो अश्विन खलखो, धन्यवाद निंगा गे फिर हूँ। तो ई लेखा अक्कुन 15 मिनट मंजा केरा, और खबर एन मल चिचका रहचकन आलर गे कि एन लाइव बरऊ रअदन। ई चड्डे अक्कुन आलर जुक्की हूँ ऑनलाइन बरचकर रअनर, अक्कुन एरा लगदन 24 आलर रअनर ऑनलाइन, 25 आलर। तो नीम और भी कमेंट नन्ना ओंगदर, एन 5 मिनट गूटी और रओन, 4 मिनट रओन बा। तो 4 मिनट के अंदर नू अगर नीम कमेंट नना ओंगदर तो आर गही जवाब एन चिओन। जागेश्वर उराँव, जागेश्वरी उराँव, लोहरदगा ती एन निंग्है हुरमी प्रोग्राम एरदन, बहुत बढ़िया लग्गी। अक्कुन एन कश्मीर नू रअदन, ओन्टा एन हूँ वीडियो कमओन तइयोन बअदन, एकासे रओ। एकदम बहुत खूब, बहुत भाई जागेश्वर उराँव, खुश मंजकन निंग्है ई कमेंट ती। नम्है ई चैनल एंग्है को चैनल मल्ली, ईद होरमर नम्है कुँड़ुख़र गही चैनल हिके। जे भी कुँड़ुख़र रअदर, एकसानुम रअदर, नीम वीडियो गुट्ठी कमआ के तइया। थोड़ा सा वीडियो कमओर होले अदी गही गुणवत्ता और बढ़िया से ध्यान चिअर की कमके, काहे कि चैनल नू हजारों हजार आलर एरनर, देश विदेश ता आलर एरनर। तो बस एतने बरी है कि ध्यान लगबअर के आइंदा अन्नेम वीडियो अमके कमआ। थोड़ा ध्यान के हाँ भाई, इम्पोर्टेंट, बहुत इम्पोर्टेंट वीडियो बन रहा है, बना लगी और इदिन बग्गे आलर एरोर बअर की, एन्ने कमअर की, थिथाबअर की, ध्यान लगा के, मन लगा के वीडियो कमके और तइके। तो अदिन एन जरूर अपलोड ननोन। अश्विन खलखोस बअदस धइन बअदन दा। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। ब्रजेश्वर राम, एन निंगन धइन बअदन अरा बहमे नन्दन एंग्है नामे होअर की नखरआ गे। ब्रजेश्वर राम, धन्यवाद निंगा गे फिर से ओंगोन। तो ई लेखा 17 मिनट और 54 सेकंड, यानी कि 18 मिनट मनु रई, 19, 3 मिनट और ओनेन। तो जामे कुँड़ुख़ारिन एन ओंगोन फिर अपील नन्दन कि अगर नीम ई चैनलन दव बुझुरदर, दव घोखदर कि ई चैनल ती अच्छा काम मना लगी, कुँड़ुख़ कत्था गही, नम्है डंडी, नम्है और भी बहुत क्षेत्र नू जे भी कार्यक्रम मनी संस्कृति के लेके या परब त्योहार बेंजा पाही गुट्ठी के लेके और अदी गही प्रचार इत्रु अगर मना लगी, तो नीम इदिन सपोर्ट नना और सपोर्ट निम्है घोख ती, चैनल एरना ती और कमेंट चिअना ती और नन्ने रकम ती मना ओंगी। तो नीम ओन्टा और सपोर्ट नना ओंगदर एंगन कि ई चैनल खतरी गे निम्है क्षेत्र नू, निम्है एड़पा पल्ली नू या पद्दा खेप्पा नू इन्द्रिम ई कार्यक्रम मनी अबड़न नीम वीडियो कमअर की एंग्है गुसन ओरिजिनल तइके, नेखा नुम कॉपी गुट्ठी ननर के अमके तइया। ओरिजिनल अगर नीम तइयोर तो और थिथाबअर की दव लग्गो एंगा गे कि हाँ, ई एकदम उपयुक्त रई, सूटेबल रई चैनल नू, तो एन अदिन जरूर अपलोड ननोन चिओन, निम्है नामे गही साथ नू अइय्या अपलोड मनो। तो और दूसरा कत्था कि नम्है कुँड़ुख़ समाज नू, उराँव जनजातिर नू, ने जे कि डंडी पाड़ू रअदर, सिंगर रअदर, असुर रअदर, यानी वादक कलाकार रअदर, और नामजद्दी आलर, जैसे कि कोहा कोहा डिग्री गुट्ठी होअर के अच्छा दव कोहा ओहदा नू नलख नना लगदर, पत्रकार रअदर, और नेता गुट्ठी रअदर, चाहे एकअम पार्टी गही मना ओंगी, और अन्नेम सामाजिक कार्यकर्ता मना ओंगदर, लेखक मना ओंगदर, नन्ने टूड़दर मचदर, डंडी गुट्ठी पाड़दर, कविता पढ़दर, एन्ने बेसे और NGO गुट्ठी चलाबअदर, एसोसिएशन नू इन्द्रिम अध्यक्ष सचिव गुट्ठी रअदर, और समाज नू, नम्है कुँड़ुख़ समाज नू बआ, चाहे एकअम ख़ोंड़हा नू, है ना, अगर नीम अगुवा बेसे रअदर, नैगर बेसे रअदर, और निम्है ती बहुत आलर निम्है कत्थन मेन्नर, एरनर, खोजनर, फॉलोअर रअनर, अन्ने आलर एंग्है गुसन सीधे कछनखरआ ओंगदर, एन ऑनलाइन निम्है ती कत्था कमओन, और निम्है जे दव विचार रई, घोख रई, और नीम दव जे नलख नना लगदर, अदिन दूसरा आलर अख़आ गे ओंगोर, अदिन एन अख़तआ बेद्दोन ई चैनल के माध्यम ती। तो नीम एंग्है ती संपर्क नना ओंगदर, संपर्क नना गे कुँड़ुख़ वर्ल्ड गही ईमेल रई, ई चैनल नू हूँ चिच्चका रई, अबाउट नू, अबाउट गही टैब नू नीम कालोर होले, असन ईमेल एड्रेस चिच्चका रई, आद ईमेल हिके kurukhworld@yahoo.co.in, kurukhworld@yahoo.co.in। ई ईमेल एड्रेस नू निंग्है मोबाइल नंबर चिके होले एन सीधे निम्है ती कांटेक्ट ननोन और नाम कछनखरआ खतरी गे अरेंजमेंट नना ओंगदत। या तो नीम सीधे अपन कत्थन बआ खतरी गे वीडियो कमअर की एंग्है गुसन तइया ओंगदर। तो अदिन एन फिर अपलोड ननोन चिओन। तो फिर ओंगोन एन एरदन, इजगो लखन उराँवस गही कमेंट रई, दादा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही हुरमी प्रोग्राम एन एरदन। एंगा गे अजम दव लग्गी, बोकारो पुलिस नू रअदस आस लखन उराँव, लखन उराँव भाई, निंगा गे बहुत बहुत धन्यवाद। ई चैनल एंग्है मल्ली, ओर्मा जाको कुँड़ुख़र गही हिके, है ना? चाहे एकअम अड्डा नू रअदर, एकअम नलख नन्दर, एकअम ख़ोंड़हा नू रअदर, सरना रअदर, चाहे ईसाई रअदर, चाहे हिन्दू रअदर, चाहे एकअम रअदर, कुँड़ुख़र गा हिकदर मला। तो होरमर गही इदी चैनल हिके, नाम कुँड़ुख़त गही चैनल हिके, है ना? तो ईद, निंगा गे एन बहुत बहुत लखन उराँव, बहुत बहुत धइन बखदन निंगा गे ई कमेंट खतरी गे। अन्नेम अनिमेष कश्यप बआ लगदस, अनिमेष कश्यप, कुन्दो राम कश्यप दादा होय निंग्है नलख अजम दव। अनिमेष कश्यप भाई, निंगा गे बहुत बहुत धइन बखदन ई कमेंट खतरी गे। बहुत बहुत धन्यवाद। अगर निंग्है एन्ने नलख एंग्है घोख निंगा गे अच्छा लग्गी, तो अदी खतरी गे निंगा गे बहुत बहमे नन्दन। तो ओन्टा एन मुहावरा, कुँड़ुख़ मुहावरा निम्है ती मेंजका रहचकन, अदी गही जवाब गा पोलकर चिअन नीकिम, 22 झन अक्कुन ऑनलाइन रअदर। तो अदी गही अर्थ एन मुहावरा जे बाचका रहचकन शुरू नू, आ मुहावरा रहचा, अक्कुन गा पेलो चिलपिन बाँचरओय, पीसा गा पेलो होपड़ो मनोय। फिर ओंगोन मेनके, अक्कुन गा पेलो चिलपिन बाँचरओय, पीसा गा पेलो होपड़ो मनोय। ई कुँड़ुख़ मुहावरा गही अर्थ हिके कि समय रहते, समय रहते आप, माने बहुत तरह का, जब तक आपका समय अनुकूल है, तब तक आप बहुत तरह का श्रृंगार और खुशी बांटेंगे, खुशहाली मनाएंगे, श्रृंगार पतार करेंगे। माने एक तरह से आपका जो समय अनुकूल चल रहा है, उसका आप घमंड करेंगे, उस पर फूलेंगे, है ना, खुशियां मनाएंगे। माने एक तरह से क्या कहेंगे, वो बहुत ज्यादा उस पर मगन हो जाएंगे। लेकिन समय हमेशा एक साथ नहीं रहता है। जो आदमी एक बार जन्म लिया, वो एक बार मरेगा भी। जो पैदा लिया है, उसका मृत्यु निश्चित है, ये कुदरत का एक नियम है। तो समय सबका एक जैसा नहीं रहता है। जब जवानी आया तो बुढ़ापा भी आएगा। तो इसी मुहावरे का अर्थ है, अक्कुन गा पेलो चिलपिन बाँचरओय, पीसा गा पेलो होपड़ो मनोय। कहने इसका चिलपिन का मतलब जेवरात, चिलपी मतलब जेवरात होता है, ये कुँड़ुख़ भाषा में है। अक्कुन गा पेलो चिलपिन बाँचरओय, बाँचरओय मतलब उसको श्रृंगार करना या पहनना, मतलब कि लड़की को कहा गया है, जो जवान लड़की है, तो अभी तो आप श्रृंगार करेंगे, जाहिर है जेवहरात से, लेकिन जब शाम होगा तो आप होपड़ो मनोय, मतलब कि आपका कमर झुक जाएगा। मतलब ये कहना कि जवानी के दिनों में आप खूब ऐश कीजिए, आनंद कीजिए, है ना, अच्छा श्रृंगार कीजिए, ये कीजिए, लेकिन बहुत ज्यादा फूलिए मत, कहने का मतलब। काहे कि आपका ये समय हमेशा ऐसा ही नहीं रहेगा, आपको एक समय ऐसा भी आएगा जब आपका बुढ़ापा हो जाएगा, आपका कमर झुक जाएगा, चेहरे पे झुर्रियां आ जाएगी, आपकी खूबसूरती जाती रहेगी। इसलिए इस कहावत का मतलब है कि हमें समय एक जैसा नहीं रहता है। अपने अच्छे समय को देखकर मनुष्य को या हम में से हर किसी को बहुत ज्यादा फूलना नहीं चाहिए, घमंड नहीं करना चाहिए, या किसी दूसरे व्यक्ति पर, मतलब नीचे दृष्टि से उन्हें नहीं देखना चाहिए। सभी का समय आता है और एक दिन चला जाता है। तो इसका ये मुहावरे का अर्थ है। तो एक बार फिर से मैं देखता हूँ कि कमेंट किसका क्या आया है। तिर्की जेवनल कुछ लिखा है, JBVNL। Tirkey जी, आप मतलब एक इमोजी से आप कमेंट किए हैं, दिल का आपने सिंबल भेजा है। बहुत बहुत धन्यवाद, आप इतना लाइक करते हैं इस चैनल को या मेरे को, बहुत बहुत धन्यवाद। दीपसन तिर्की अजम दव कत्था बअदय। दीपसन तिर्की का कमेंट है। दीपसन तिर्की निंगा गे धइन बअदन, अगर एंग्है कत्था निंगा गे दव लग्गी तो एन भविष्य नू एन्नेम दव दव कत्था निमा गे मेना गे चिओन। नैन्सी तिग्गा निंग्है कत्था दव लग्गिया, ओ लग्गी, ओ लग्गी नैन्सी तिग्गा निंगन हूँ। बिसुन देव उराँव, हाय सर, जय धर्मे, कोड़ेम रअदय। विष्णु देव उराँव, धइन बअदन निंगन हूँ, बहुत बहुत धन्यवाद। विष्णु देव नीन नेपाल ती बआ लगदय। एन कोड़ेम रअदन और निंग्है तरा एकासे, उर्मी दव कोड़े चलरआ लगी। तो इदी संगे 27 मिनट मंजा केरा, 28वाँ मिनट चलरआ लगी। तो नीम इन्दा बग्गे आलर 28 झन अक्कुन एथरआ लगदर, ऑनलाइन बरचकर रअदर, और इन्दा बग्गे लाइक गुट्ठी और कमेंट गुट्ठी चिच्चकर, तो निमन ओर्मारिन फिन से ओन, इसन समय चिअना खतरी गे, चैनल नू बरना खतरी गे, एंग्है कत्था कमआ खतरी गे, एन ओ लगदन, ओ लग्गी।